भारत माता की, भारत माता की, भारत माता की। उपस्थित मोर यहाँ जितना भी, मैं तीनों भाषा से ही बोलबू। मोर जितना भी यहाँ भारतीय जनता कर उपस्थित कार्यकर्ता और हमरा कर मंडल प्रेसिडेंट नारायण मंगर जी और हमरा कर वाइस प्रेसिडेंट उत्तम लामा जी और हमरा कर माइनॉरिटी कर हमरे कर जामुद्दीन दादा और हमरे कर जिला से महिला मोर्चा कर जीएस कविता जी और हमरे कर मंडल कर वाइस प्रेसिडेंट छुनकू लामा जी और हमरे कर जीएस पद्मा राणा और हमरे कर जिला से भी जितना भी आवल भाई मन सब कोई और 8 नंबर मंडल कर जितना भी हमार कार्यकर्ता और पंचायत पंचायत समिति, जिला परिषद और साथ ही साथ मोर यहाँ जितना भी दुकानदार, व्यवसाय करे वाला, टोटो चलाए वाला, गाड़ी कर स्टैंड में जितना भी मोर ड्राइवर खलासी, सब कह के मोर बटले अभिनंदन। हमरे मन पिछले 9.5 साल से ही देखते आवे के लगी कि हमरे कर दीदी जितना भी काम कर रहे, हमरे के आज से नहीं, अभी तो 2000 में, 2011 में जब जीते कर पहले हमरे कर जब बम फ्रंट राज्य वाला किया, लेफ्ट कर रहा सेट में सिंगूर से, सिंगूर में ता हमरे कर सिंगूर में जे टाटा नैनो कर जे कार कर फैक्ट्री लगल जे कह रहलक, आज जो फैक्ट्री अगर लग रहता तो हमरे कर कितना भी बेरोजगार युवा मन हुआ दुकानदारी करके भी, चाय कर दुकान करके, रेस्टोरेंट कर दुकान करके भी हुआ अपन रोजी रोटी कमाता। लेकिन दीदी हुआ कर जितना भी सब हटाई के गुजरात भेज देवल गेलक और हमरे कर यहाँ जितना भी युवा युवती मन के बेरोजगार कर देलक और कहलक कि 2011 में मौके जिताओ तोर एकर जितना भी अधूरा काम है, मैं सब पूरा करबू। उकर बाद 2011 में जब जीत के आलक, 2012 में कहलक मीडिया के कि मोर 99% काम शेष हो गेलक और फिर 2013 में 100% काम ओकर सक्सेस हो गेलक। तो मैं दीदी के पूछे के चाहून, तो सब 100% यदि तोर काम शेष हो गेलक तो दुआरे दुआरे सरकार काले करे के लगिस? अभी एसटी सर्टिफिकेट काले बनवातीस? ओबीसी सर्टिफिकेट काले बनातीस? कुकरो जॉब कार्ड नहीं पाइने, कुकरो आधार कार्ड ठीक से नहीं पाइने, कुकरो वोट कार्ड नहीं पाइने और वोट कार्ड भी जुदी बनाते, आधार कार्ड इतना दिन से हमरे मर बासाबास करे के लगी, वो मन के आधार कार्ड नहीं पाइने और एक दिन में रोहिंग्या मुसलमान बनकर आधार कार्ड बन जाते, वोट कार्ड बन जाते। काले हमरे का दूर से आई हमरे मन भी तो दीदी हिये कर रखी और हमरे कर टीएमसी कर जितना भी अच्छा अच्छा नेता मन, अच्छा अच्छा नेता मन जे मन हंसी मारा में भाषण देवेल, फेसबुक में मो देखन कि हमरे करी टीएमसी वाला मन अच्छा तरीका से भाषण भी दे हैं हुआ और हमरे कर फेसबुक जब नरेंद्र मोदी कर आवेल तो मन ऊपर खेल देवेल, भाषण भी नहीं सुने खोजेल। लेकिन मोय टीएमसी के लीडर मन कर जे भाषण आए उठो भी सुनोन और ऊपर सुने के साथ साथ में मोय उमन कर जवाब दे कर भी। सामर्थ्य राखोन। तो आज आज हमरे कर जे स्ट्रीट कॉर्नर है, उकर में यह जगह के बस 1 बजे हमरे करा थी और 4 बजे उमन कर रहा और 4 बजे जे भाषण कर रहा, मैं उकर जवाब 1 बजे आज देख चाहून। और हासीमारा में कह रहा कि हमरे कर जे कोरोना संक्रमण जब हो रहा, से टाइम में टीएमसी वाला मन चाउर बांटलाक, घर घर में जा जाके चाउर बांटलाक, सबको के सेवा करलाक। बीजेपी वाला करलक। तो मैं पूछे चाहन, तो सिर्फ अपन बारे में ही फेसबुक पे देखिस, आपन ही कार्यकर्ता मन के देखिस। बीजेपी का करे के ले गए, कहाँ जाए के ले गए, ई मन कोनो देखबे नहीं करिस, तो तोरे के का पता चली? हम हमरे कर जितना भी चाउर फ्री में देलाक, सेटो भी हमरे के नरेंद्र मोदी देलाक। अगर जुदी सही टाइम में हमरे कर जुदी नरेंद्र मोदी चावल नहीं दे रहा था, हमरे के फ्री में इतना कुछ सामग्री नहीं दे रहा था, तो शायद हमरे मन आधा से बेसी मर जाए रही। यह जगह में, नरेंद्र मोदी के जगह में अगर हमरे के प्रधानमंत्री ई पप्पू रहता, तो कबे लुढ़क जाए रही। तो यहले हमरे कर यह जगह चौपत्ती में खड़ा होके के बहुत आदमी मन एगो भाषण दे रहा कुमन कि कहल कि नरेंद्र मोदी 2014 में कह रहा कि मैं जीत के आबू तो प्रत्येक अकाउंट में, प्रत्येक आदमी कर खाता में मैं 15 लाख रुपया करके ढुका देबू। और नरेंद्र मोदी जीतलाक होने से का तोरे के 15 लाख रुपया करके ढुका लाख? मैं के पूछे चाहन कि तोरे मन जितना भी यहाँ है, सबको नेट चलाला, सबको फेसबुक चलाला, तोरे मन 698 रुपया में रिचार्ज कराला, 598 रुपया में रिचार्ज कराला, तक पबजी खेले के लगिन, कैंडी क्रश खेले के लगिन? मो पूछे चाहन कि मोके यूट्यूब, गूगल में मोके खाली सर्च करके बता दे कि हमरे के नरेंद्र मोदी प्रधानमंत्री कौन जगह ई बात कह रहा कि मो जितबू होने तोरे के प्रत्येक खाता में 15 लाख रुपया करके ढुकाई देबू करके। अगर सचमुच के है होने मोय अभी टीएमसी में ज्वाइन करबू। हमरे कर जे माननीय प्रधानमंत्री है, वो 2014 कर आगे हो या बाद में, वो ये कह रहा कि हमरे कर जे भारत वर्ष कर पैसा विदेश में रखला है, अगर वो पैसा हमरे के भारत वर्ष में आ जाए होने से प्रत्येक आदमी कर खाता में 15 लाख से 20 लाख रुपया जमा हुई। ये बात कह रहा, ये नहीं कह रहा कि मोट 15 लाख रुपया करके तोरे मन के देबू। लेकिन ईमान का कहे बात बनाए के कि मोदी 15 लाख रुपया करके ढुका देबू को लाख ढुका है। नरेंद्र मोदी ये बात नहीं कह रहा काले की आज से ना लगे, आज से नहीं, अभी तो राजा महाराजा के टाइम से कुछ यहाँ बड़ा बड़ा बुजुर्ग मन कोनो कुछ कह के जायल और ईमान कुछ और समझाल जायल। ई तो आज कर ना लगे। ईमान कर तो का कहबे, अधिकारी मानल बुद्धि, आपन तो कोनो बुद्धि है नहीं के। प्रशांत किशोर के बिहार से आन के उकर बुद्धि में चलेल, उकर का बुद्धि रही? अगर यदि अपन बुद्धि रहता तो वो कभी भी प्रशांत किशोर के बिहार से लेके नहीं आता, जहां की बिहार में भारतीय जनता पार्टी के जीत हो है। यदि उकर उतने बुद्धि रहता तो बिहार में चुनाव जीतता, लेकिन उठो हारल जगह से उके 500 करोड़ में लेके आके बंगाल जीता खो जाते। इटो कभी भी मुमकिन नहीं के। प्रशांत किशोर का कह रहा कि दीदी, तो एगो काम कर, सबसे पहले तो एक तो काम कर, एगो बड़का बड़का बैनर बनाओ, बड़का बड़का पोस्टिंग कर, बड़का बड़का पोस्टिंग। बड़का बड़का लिख लिख के लिख दे कि कोनो भी समस्या हुई, डायरेक्ट तो से संपर्क लेवी कह के दीदी उ काम के जारी कर देलक। दीदी के बोलो तोरे में देख होबा कि बहुत बड़का बड़का एकदम फोटो में जगह जगह टांगल, अभी भी कोनो बटा टांगल हुई। वो मन बड़का बड़का फोटो में का लिखल रहलक कि दीदी के बोलो, 9137091370 में फोन कर, डायरेक्ट दीदी उठे, दीदी के अपन समस्या बताओ। मैं पूछे चाहन और जब भी दीदी का फोन लगाबे, कोई फोन उठाए कोला नहीं के, फोन को उठाबे नहीं करल हुआ, रिंग बाजते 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 शेष हो जाल। उकर बाद में होएल कि दीदी, तो एक तो काम कर, एकर बाद में तो बड़का बड़का और फोटो बनाओ, उकर बाद में उकर में लिख, "बंगालेर गर्व ममता"। तो मैं पूछे चाहन, काले बांगालेर गर्व ममता का खाली ओहे है? हमरे कर नेताजी सुभाष चंद्र बोस का माने निरलक, हमरे का स्वामी विवेकानंद का उठो गाँव बांग्लार गर्व निरलक, हमरे का रविंद्रनाथ टैगोर जे जनगण मन अधिकार जे राष्ट्रीय गान लिख रहलक, उठो का बांग्लार गर्व निरलक? तो इठो अपन अपन जे बड़ाई बड़ाई करेल, वो कभी भी जिंदगी में सक्सेस नहीं होवेल। और हमेशा तो देखबे, जे दिन दोसर कोई मोर बारे में अच्छा केल, से दिन मैं अच्छा हो और जे दिन मैं खुद के मैं कहबू कि मैं सबकर से अच्छा हो, से दिन सब समझ में कि से दिन ओकर से खराब आदमी क्यों ना लगे। आज हमरे मन भारतवर्ष में रही और भारतवर्ष में हमरे कर जे महिला है, वो महिला कर इज्जत सम्मान का होवेल। हमरे कर भारतीय जनता पार्टी से भी कुछ सीखे दरकार है के दीदी के। अभी फिलहाल में तो देख, जहां जहां उठो रैली करे के लगे, व्हील चेयर में बैठे, एक ठो गोड़ पूरा साड़ी से ढापल है और एक ठो साड़ी जे है घुटना तक पहुंचा के अपन प्लास्टर दिखाते। का उके एक ठो थोड़े कुन लाज शर्म नहीं के? एक ठो लेडीज के उके इतना तक भी पता नहीं के कि मैं लेडीज को मैं घुटना तक मैं काले मैं साड़ी को उघरा के दिखाबू और जब प्लास्टर है उठो पूरा देश के देखा, क्या दरकार है के? तो जाना थी, सबको जाना ला है कि यहाँ उके लय गए और मोर भी बहुत सारा ऐसा देखे के लिए मिलला, लय गए कौन गोड़ में और प्लास्टर के रे कौन गोड़ में और हो गला तोर और लागला कुटे कहाँ और हॉस्पिटल में आनला कहाँ। मैं पूछे चाहन कि तो दीदी जे तो सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल जे कर ले है, तो हुआ काले नहीं गेले तो प्लास्टर करे के लगिन? तो दोसर दोसर पूरा कलकत्ता में आके उकर बाद में प्लास्टर करके गेले। काले की तोर जे सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल जे है, हुआ एगो बेड में कुकुर भी मरीज भी दोनों एक संगे में सुतेल, ऐसन हॉस्पिटल तो बनाए के रखीस। मॉडर्न स्कूल जब बना के रखीस, नीला सादा रंग करके तो रख दीस, जिकर में से स्टूडेंट तो जाए लेकिन टीचर है नहीं के। हॉस्पिटल में एक ठो भी हमरे कर जे अभी ये हॉस्पिटल, एक लोथाबाड़ी हॉस्पिटल में मिनिमम नहीं अभी तो 10 ठो 15 ठो डॉक्टर से ऊपरे होवे के चाहिए। अभी भी जाके देख, हार्डली से हार्डली तीन गो से चार गो खाली डॉक्टर भेटल, वो भी सब आरएमपी डॉक्टर, कोनो एमबीबीएस डॉक्टर नहीं के हुआ। एक ठो या दू ठो खाली एमबीबीएस डॉक्टर है, तार छाड़ा और कोनो डॉक्टर नहीं के। और हमरे कर जे ई कोरोना के टाइम में, हमरे कर कोरोना के टाइम में जे हमरे कर नरेंद्र मोदी फ्री में चावल देलक, फ्री में दाल देलक, फ्री में चना देलक। अगर इठो भी ओहे हमरे कर नरेंद्र मोदी कर चाउर राइट के आइन के उकर बाद में गांव गांव में बांट के उकर बाद में अपन नाम कमा है और मोर और जितना भी हिया कर टीएमसी वाला मन चावल जे बांटे से चावल भी जे आहे नी। वो चावल भी तो अपन पॉकेट से ना लगे या सरकार के देवल ना लगे। इठो में जहाँ रोड बना है, जहाँ से धांधली के रे पैसा, वो पैसा के चाउर किन के वो है जनता में बांटे। जनता के पैसा जनता में ही चावल बांट के शेष के दे और का दे है, चावल भी दे है तो भी हाड़ी चौर दे है। वो हाड़ी चौर हाड़ी बने कि खे ई अवस्था में हमरे के पहुंचा दे है। और हमरे का भारतीय जनता पार्टी कर जे हमरे के नरेंद्र मोदी जे ऐलान कर रहे से ऐलान के भी तोरे के सुने के बहुत जरूरी है। अगर ई बेर हमरे के राज्य में, पश्चिम बंगाल में अगर नरेंद्र मोदी का सरकार, भाजपा सरकार यदि आ जाए होने से तोरे के का बेनिफिट मिली, इके भी जाने तोरे के जरूरी है। आज के जितना भी छात्रा है, हमरे के छोवा मन 1 से लेके माध्यमिक तक जे पढ़ेल, उकर पूरा टोटल फ्री पढ़ाई हुई, एक पैसा नहीं लागी। और हमरे कर जे छुआ है, वो बाड़ी 10 18 साल जब हो जाए, उके साथ साथ एक के ताल में 2 लाख रुपया मिली। और हमरे का जे कृषि सम्मान निधि योजना, जितना भी किसान माना है, किसान भाई मन, वो मन कर कितना रहलक, 6 महीना में 6,000 और 6 महीना में 6,000, टोटल मिला के 12,000, 12,000 रुपया रहलक से बढ़ के 18,000 करल जे। इठो भी हमरे कर नरेंद्र मोदी ऐलान कर रहे, ये कितना दिन, एक सप्ताह हो है, 1-1.5 सप्ताह हो है जे ऐलान कर रहे। अगर भारतीय जनता पार्टी कर या सरकार आई तो इठो पूरा हुई और यदि वह सरकार दीदी की सरकार रही तो कभी भी तोरे मानकर ई जे हमरे कर ऊपरे से, सेंट्रल से पावल हक कहियो तोरे मन नहीं पाबा। और हमरे कर हिया मछली कर जे व्यवसाय करें से मन कर भी साल में 6,000 रुपया करके मिली। और साथ ही साथ हमरे कर जितना भी यहाँ पंडित मना है, कीर्तन मंडली वाला मना है, तो उमन के प्रत्येक महीना 3,000 रुपया करके भत्ता मिली कह के ये भी ऐलान कर रहे। और इकर अलावा हमरे कर जे नरेंद्र मोदी जे अभी ऐलान कर रहे, जब भारतीय जनता पार्टी के सरकार हमरे के राज्य में, पश्चिम बंगाल में आवेल तो गेहूं 1 रुपया, नून 3 रुपया और चीनी 5 रुपया और दाल 30 रुपया के भाव से हमरे के जे कोऑपरेटिव में मिली, ये चीज मिली जेठो संविधान में पास हो के आवी। अगर जीती होने से और यदि नहीं जीती होने दीदी ते इसने पास नहीं करना, जैसा आयुष्मान भारत आए 5 लाख रुपया के उसने ही रह जाए और 5 लाख रुपया कर जे आयुष्मान भारत जे रहलक, अगर तो स्वास्थ्य साथी कार्ड जे तो बनाए के देहिस उठो 5 लाख रुपया जनता पावत है और जे केंद्र कर जे 5 लाख रुपया है के और यदि वो यदि तो लागू कर देते तो जनता मन कितने पाता, 10 लाख रुपया, तो उनके काले बंद कर ले। अगर यदि बंद नहीं करते तो 10 लाख पाता। आज जे स्वास्थ्य साथी कार्ड बनाई देहिस उठो तो नाला बटे फेंकाल रहेल, कहीं भी जाबे कोनो वैल्यू नहीं के ऊपर। मोर गांव से भी एक जन के लेके जा रहा लो नहीं है भी तो सिलीगुड़ी में जितना हॉस्पिटल में पूछ लो, कहल कि इटो तो अपन पॉकेट में राख, इकर कोनो वैल्यू नहीं के। एक नर्सिंग होम में पालो तो कहते कि नहीं इकर वैल्यू है, लेकिन तो के फर्स्ट 15,000 रुपया जमा दे और यहाँ से खाली 10,000 रुपया खाली मिली और उकर बाद में नहीं मिली। अच्छा मोके बता हो कि 10,000 रुपया जे है हुआ से निकले नर्सिंग होम वाला का गारंटी है मैसेज आवेल, वो तो वहां से बिल बना के 1.5-2 लाख रुपया भी तो निकल सकी, तो ऐसा ने धांधली करे के ले गए उठो। उकर बाद में जे हमरे नरेंद्र मोदी और ऐलान करे, हमरे कर यहाँ सरकारी नौकरी करे वाला मन बहुत को यहाँ 10 साल हो गलक, 10 साल में उमन के पे कमीशन लागू कर देबू कर रहलक, जिकर 25,000 है उकर नहीं अब के बढ़ के 45 से 48,000 रुपया उमन के हुई। लेकिन पे कमीशन लागू नहीं करलक। और इबेर नरेंद्र मोदी 1.5 सप्ताह पहले ऐलान कर चुके, अगर जुदी भारतीय जनता पार्टी का सरकार हमरे पश्चिम बंगाल में आवेल तो उकर पे कमीशन लागू भी करू, इटो भी ऐलान कर दे। और उकर बाद में हमरे कर कोई भी यहाँ बीमारी होवेल तो हमरे के कहाँ जाके लागेल? दिल्ली एम्स में जाके लागेल, बेलूर में जाके लागेल, क्रिश्चियन मेडिकल कॉलेज में जाके लागेल। अगर जुदी बेर भारतीय जनता पार्टी के सरकार हमरे के पश्चिम बंगाल में आवेल तो हमरे के जंगल महल, उकर बाद में उत्तर बंगाल में एम्स खोली बोल के ये भी ऐलान करे, तो कितना बड़का बात है के पहले इटा बताओ। और साथ ही साथ हमरे कर जे हिया जे है महिलाओं कर लगिन, जितना भी महिला है नौकरी में पकड़ 100 जन में से नौकरी, 100 जन के अगर नौकरी देवेल तो 33, 33% महिला मन के ही नौकरी मिली बोल के ई भी ऐलान करे। आरक्षण देवल जे उमन के। और हमरे कर दीदी तोरे मन के तो अभी हल्का फुल्का का पूरे टोटली सुने में मिल जाए कि हमरे कर बीजेपी पार्टी में कितना आदमी अभी ज्वाइन होए गला है और के होए गला है, तोरे के समझ में आ जाए हुई। दीदी कितना कुछ उठो सर हती ऐलान करे और जितना भी उठो ऐलान करे, उठो तो देखबे प्रकल्प शुरू करे, साथी, स्वस्थ साथी, पोत साथी और का साथिया है, जितना भी साथी उठो खोल के रहे के प्रकल्प, ओकर जितना साथी कार्ड बना है, प्रकल्प बना है, उतना ओकर साथी मन छोड़ छोड़ के अभी भारतीय जनता पार्टी में ज्वाइनिंग होवे लगी है। और स्त्री, स्त्री तो ना पूछ, कन्याश्री और का श्री है, ग्रुप श्री, इतना श्री जे खोल के रहे के, लेकिन स्त्री के कोनो मान सम्मान है ये नहीं हमरे के पश्चिम बंगाल में। तोरे कर बीते कल कर घटना ठो देख, हमरे कर नंदीग्राम में भारतीय जनता पार्टी का साधारण कार्यकर्ता के से महिला के बलात्कार कर देवल जाए। हमरे कर नंदीग्राम में होला कल बलात्कार करके उनका मारे कर लगिन चेष्टा कर रहा, अभी हॉस्पिटल में उठो है। तो ऐसा ऐसा जहां जे राज्य में हमरे कर मुख्यमंत्री महिला के और महिला कर यहाँ कोनो सुरक्षा नहीं है। हमरे कर पंचायत वोट से लेके अभी तक 4 साल कर छोवा, 4 साल कर छोड़ी छोवा, हमरे कर डीमा, चुआपड़ा, ऐसा ऐसा जगह में छोटका छोवा का बलात्कार कर रहे और पूछे गेला तो टीएमसी करे के केस में रफा चक्कर हो गया। मो ब्लैक एसटी को, ट्राइबलों को मो ये आवाज सेट में भी उठाए रहो और अभी भी मैं उठा के ले गो। काले की काले हुई तो हम आदिवासी के बीच में काले हमरे का एकदम पिछड़ा है कि आदिवासी की जे जैसन यूज करे उसने यूज करी। हमरे कर आदिवासी भाई मन के जितना भी आए सबको मैं पूछे चाहन, फाला काटा में जे शादी होला 25,000 रुपया देवल जाते कह के, उस शादी में सिर्फ हमरे करी ब्लैक एसटी रहलक, आदिवासी मन रहलक और जाति के काले नहीं रहलक, उमन काल नहीं गेलक। और जितना भी हमरे कर आदिवासी महिला मन के जे शादी कर रहे हो और शादी करवा है, जे भक्कर शादी हो है उको शादी करवा है, जे शादी नहीं हो है झाड़ी में सिंदूर लगा के भी शादी करवा है। हमरे कर शादी जे करवालक उकर जे एजेंट रहलक।